गाइस आजकर वीडियो में हंदे डिस्कस करबो YouTube video SEO किरकम करके अपलोड करें। तो तोदर सोचो था SEO की लगे। SEO के फुल फॉर्म लगे search engine optimisation. যদি তোদের SEO करके YouTube में वीडियो अपलोड करबा चैनल है होले लाइफ टाइम जने व्यूज आते रहे। बिना SEO करके अपलोड करबा होले थोड़ा समय जने जरूर व्यूज आए, लेकिन पीछे व्यूज आए बंद हो जाए। जितना तोদের ठिन ऑडियंस बा सब्सक्राइबर है उतना ही तोদের व्यूज आए SEO करके वीडियो अपलोड नहीं करबा होले। और जो चैनल যদি मोनिटाइज है और SEO करके वीडियो अपलोड करबा होले लाइफ टाइम जने तोদের अर्निंग होय। और बिना SEO करके अपलोड करबा होले थोड़ा समय जने अर्निंग हुई। जे जेमन SEO correct नहीं जानल तो ई वीडियोटा देखे पीछे तोদের SEO correct पूरा 100% सीख जेबा। तो वीडियोटा के लास्ट तक देखबा। सबसे फर्स्ट तोদের भाई के नाम जान लो, मोय लगी जे का तोদের देखो तो सबसे इंटरेस्टिंग चैनल जेक आदिवासी इन्फॉर्मर। चैनल में যদি आज first time visit करो ताहले चैनल के सब्सक्राइब कर देबा और घंटी के दबाई देबा और ऑल में कर देबा, ताकि जखन भी एरकम नॉलेजेबल वीडियो आनबो सबसे फार्स्ट तोদের ठिन नोटिफिकेशन चाই। तो चला शुरू करबो। गाइस जखन भी तोদের YouTube में वीडियो अपलोड करबा होले क्रोम ब्राउजर से ही अपलोड करबा। जखन आज हमদের SEO के बारे में तीन चीज बहुत ध्यान देख लगे। सबसे फर्स्ट हो गेले टाइटल, सेकंड हो गेले डिस्क्रिप्शन, थर्ड हो गेले टेक्स्ट। যদি তোদের টেক্সট খুঁজে কষ্ট লাগে হলে তোদের ভাই ওটাকে जुगाड़ लेके आए। একটা वेबसाइट है जेकर नाम लगे रैपिड टेक्स्ट। ওটা में তোদের जाय के तोদের वीडियो के टाइटलटा हुआ पेस्ट कर देबा और सर्च में क्लिक कर देबा, हुआ trending text I जाए, ओटा कॉपी करके तोদের वीडियो में लगे पारबा। तो মই एग्जांपल के रूपे तोদের के वीडियो में SEO करके देखाबो। तो चला मोर फोन स्क्रीन में। যদি एखान तक मोर चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहले सब्सक्राइब कर देबा, घंटी के दबाई देबा, ऑल में कर देबा, ताकि जखन भी एरकम नॉलेजेबल वीडियो आनबो सबसे फास्ट तोদের ठिन नोटिफिकेशन যায়। तो चला वीडियोटाके शुरू कर। যেরকম তোদের ক্রোম ব্রাউজার में YouTube search करबा, सर्च करे के पीछे जोनटा वीडियो তোদের अपलोड करबा YouTube में वो वीडियोटाके चूज कर लेबा। चूज करे के पीछे एरकम इंटरफेस में खुल खाई सेखान इया तीनटा বস্তু ফিল আপ করে লাগে, টাইটেল, डिस्क्रिप्शन और टेक्स्ट लगाई लगी। तो हमारे तीनटा वस्तु में ध्यान देख लगी, टाइटल, डिस्क्रिप्शन और टेक्स्ट। तो मैं एक टॉपिक में वीडियो बनाई how to upload YouTube video in SEO method. तो एक टाइटल हो गए और एक सेकेंड टाइटल हो गए वीडियो अपलोड करने का सही तरीका। तो ये दुईटा टाइटल में से जे कोनो एकटा सर्च कर ले यूट्यूब में मोर वीडियो आई। तो ओहेरकम डिस्क्रिप्शन में about this video देके टाइटलटाके कॉपी करके ऊपरे के और यहाँ पेस्ट कर देबा और Instagram link, website link, जे कोनो वेबसाइट डिस्क्रिप्शन में चैनल लिंक दे देबा। যদি এরকম ফার্স্টে about this video লিখে নাই খোঁজো তাহলে তো গাইস এই ভিডিও में आज डिस्कस करबो, माने जोनटा टाइटल में देवाल है ओटा कहीं ना कहीं डिस्क्रिप्शन में भी एक बार रिपीट होइक लगी होले तोर SEO पूरा कंप्लीट होई। और हैशटैग 15टा से बेसी नहीं लगाइक लगी। तो मैं तोदेरके रिकमेंड करबो 3-4टा लगाबा तोहनी के वीडियो में हैशटैग। और हैशटैग तोदेर चैनल के नाम जरूर लगाबा, कारण केउ तोदेर चैनल से सर्च करे होले सर्च करबेन होले तोदेर वीडियो सजेस्ट करी। और पीछे टेक्स्ट के बारे में जेरकम यहाँ देख पता टेक्स्ट तो वीडियो का SEO कैसे करे, how to rank YouTube video, इगला ये वीडियो से रिलेटेड टेक्स्ट लगे। যদি এই টেক্সট में माने এইগুলা এই সেন্টেন্স কোনোটা भी सर्च করবেন হলে यूट्यूब में तोर वीडियो आइके चांस रहेल। तो टेक्स्ट लगे बहुत ही जरूरी है। যেরকম তোদের টেক্সট নাই পাতা হলে মই একটা वेबसाइट बताही, वेबसाइट से जाके তোদের निजर टाइटलटाके कॉपी करके वहाँ पेस्ट कर देवा होले बहुत सारा trending text I जाए। धुआं से कॉपी करके हिया তোদের লাগাইতে পারবো। লাগাইতে পিছে সেভ করে দেবো, সেভ হয়ে যায়। তো মই তোদেরকে আরেকবার কনফার্ম করে দিতে, 15টা से বেশি हैशटैग नहीं लगाबा और जखन भी वीडियो अपलोड करबा হলে क्रोम ब्राउजर से ही अपलोड करबा वीडियो। तो आज के জন্য इतना ही काफी है।